अस्सलामुअलैकुम। जी तमाम सिंधु उरूज शफीकुर रहमान चाहिए मां तमाम कामयाब तालिब इल्म के मुबारकबाद पेश थी कयां इते मौजूद तमाम मेहमान साहिबान के मलिकार चवां थी। जी तो मुझे अॼु हिते अचण जो मक़सद पंहिंजे सिंध जे रहवासियुनि खे सिंध जा अॼोका हालात बयान करण ऐं कुछ पैगाम पहुचाइण आहे। शाइर चवे थो त सिंध समूरी सोना सिंध समूरी सुरहाना, सिंध समूरी सोना सिंध समूरी सुरहाना, सिंध सां मुंहिंजो चाह सिंध में मुंहिंजो साह, सिंध सां मुंहिंजो चाह सिंध में मुंहिंजो साह। हिते ग़रीबनि खे सूर मिलनि था, हिते ग़रीबनि खे सूर मिलनि था, अखियुनि मां आब जारी थियनि था। हिते ग़रीबनि खे सूर मिलनि था, आब अखियुनि मां जारी थियनि था। के होटल ते जे ॿार ॾिसां थो लुड़क अखियुनि मां लड़ी पवनि था, के होटल ते जे ॿार ॾिसां थो लुड़क अखियुनि मां लड़ी पवनि था। के हिते हुनर इल्म जी आहे खोट, हिते हुनर इल्म जी आहे खोट, हिते तालीम जी वॾी आहे खोट, हिते तालीम जी वॾी आहे खोट। हिते ॾाढो ॾाढे जियाओ, हिते ॾाढो ॾाढे जियाओ, हिते ग़रीबनि खे मिले न लोट। हिते वॾेरनि जा बाटा, हिते वॾेरनि जा बाटा आहिनि, चोर सारा आहिनि, चोर ऐं डाकू सारा आहिनि। हिते हक़ जा दुश्मन सारा आहिनि, मिस्कीननि जा मारा आहिनि, मिस्कीननि जा मारा आहिनि। हिते हारियुनि जा हक़ खाइण वारा, हिते हारियुनि जा हक़ खाइण वारा आहिनि, सिंध खपाइण वारा। हिते सचनि खे थई साड़ण वारा आहिनि, सिंध विढ़ाइण वारा। इंसाफ़ ग़रीब खे कोन मिले थो, इंसाफ़ ग़रीब खे कोन मिले थो। कोर्ट मां ॾींहुं रोज़ मिले थो, स्कूल ग़रीब खे कोन मिले थो। इल्मु हुनर जी आहे खो, इल्मु हुनर जी आहे खो। हिते सच चवण वारे खे मारियो वञे थो ऐं हक़ लिखण वारे खे ताड़ियो वञे थो। हिते हक़ लिखण वारे खे ताड़ियो वञे थो। हिते गर्भ यज़ीदियत जो दौर हले थो, हिते यज़ीदियत जो दौर हले थो। हुसैनीअ खे क़त्ल करायो वञे थो। के दर बदर मिस्कीन माण्हू ॾिसां थो, के दर बदर मिस्कीन माण्हू ॾिसां थो। रुलंदे रोडनि ते फ़क़ीर ॾिसां थो, के लावा रिस्पियल लाश ॾिसां थो, के लावा रिस्पियल लाश ॾिसां थो। कटियल सिर धड़ भार ॾिसां थो, के तड़पंदे इंसान ज़ात ॾिसां थो। मारूअड़नि जा ॿार ॾिसां थो, के तड़पंदे इंसान ज़ात ॾिसां थो। मारूअड़नि जा ॿार ॾिसां थो, कृषीअ जा वॾा अख ॾिसां थो, मिस्कीननि ते कर्ज़ ॾिसां थो। इंसान में हैवान ॾिसां थो, इंसान में हैवान ॾिसां थो, मरवान शैतान ॾिसां थो। अहिड़ो सिंध सां हशर आहे, करबल जो मैदान ॾिसां थो। अहिड़ो हिकिड़े महशर आहे, जहिड़े दोज़ख बाह ॾिसां थो। सड़ंदे सड़ंदे पियो साह ॾिसां थो, सड़ंदे पंहिंजो साह ॾिसां थो, पंहिंजो सिंध में साह बि ॾिसां थो। सिंध बचायूं सिंध सवारियूं, सिंध बचायूं सिंध सवारियूं। ही सिंधा सोणे भिटाईअ जी, ही सिंधा लाल कलंदर जी, सचल जी ऐं हेमू होशू दोदे जी। ही सिंधा साईं बिलाल जी, ही सिंध शाह इनायत जी, ही सिंधा जीएम सैयद जी, ही पेशा बशीर खान कुरैशी जी, ही सिंधा राशिद मोराई जी, ही सिंधा राशिद मोराई जी ऐं शहीद बागी अफसल जी, ही सिंधा परू चांडीअ जी ऐं शाइर मीर मुदस्सिर जी। ही सिंधा सभिनी क़ौमुनि जी, ही सिंधा सभिनी चांडियुनि जी, ही सिंधा सभिनी ज़ातुनि जी, ही सिंधा असां सभिनी जी। अचो गॾिजी सिंध बचायूं, अचो गॾिजी सिंध बचायूं, मोहबत जो को ॾीओ ॿारियूं। अचो गॾिजी सिंध बचायूं, मोहबत जो को ॾीओ ॿारियूं, रोशन सुहिणी सिंध करायूं। अमुन जो को दर्स असां ॾियूं, अमुन जो को दर्स असां ॾियूं, प्यार जो को पैगाम पहुचायूं। इल्मु पिरायूं इल्मु वधायूं, मिस्कीननि जो मान वधायूं। चांडियो मीर ई लिखंदो रहंदो, चांडियो मीर ई लिखंदो रहंदो। अचो गॾिजी सिंध बचायूं, सिंध सवारियूं सिंध बचायूं। मुअज़्ज़िज़ सामईन, असांजी हालत कूफे जी क़ौम वांगुरु आहे, जेका हक़ ऐं सच ख़बर हुअण जे बावजूदु हक़ ऐं सच ॻाल्हाए नथी सघे। पर मां अॼु पंहिंजे नौजवाननि खे इहो पैगाम पहुचाईंदसि त ईअं न हलंदो। हाणे असांखे हक़ ऐं सच लाइ उथणो पवंदो, छाकाणि जंहिं मुल्क में माइरुनि भेणनि जी इज़त न सलामत किथे हुजे, जंहिं मुल्क में माइरुनि भेणनि जी इज़त न सलामत किथे हुजे, जंहिं मुल्क जे ज़ालिम कातिल खे दाद न को फरियाद हुजे, जंहिं मुल्क जा इंसाफ़ कंदड़ जज नाणे ते जे क़त्ल हुजनि, जंहिं मुल्क जा इंसाफ़ कंदड़ जज नाणे ते जे क़त्ल हुजनि, जंहिं मुल्क में सच चवण वारे खे सरेआम सूली चाढ़ियो वञे, जंहिं मुल्क में अदालतुनि में पैसनि ते कई ज़ालिम ऐं कातिल छुटल हुजनि, जंहिं मुल्क में ग़रीब आवाम खां वोटनि ते विढ़ियो वञे, जंहिं मुल्क में सच चवण वारे खे सरेआम सूली चाढ़ियो वञे, जंहिं मुल्क में ग़रीब आवाम सां वोटनि ते विढ़ियो वञे, जंहिं मुल्क में उहिदेदारनि खां उहिदा न पंहिंजा संभालिया वञनि, जंहिं मुल्क में दिलेर नौजवान धारियुनि जे हथां जे मारिया वञनि, जंहिं मुल्क
मुल्क में तंबाकू नोशी ऐं शराब खाना आम हुजनि, जंहिं मुल्क में तंबाकू नोशी ऐं शराब खाना आम हुजनि, जंहिं मुल्क में अमीरनि जे हथां ख्वाहिशी अड्डा खुलियल हुजनि, जंहिं मुल्क में माउ मजबूर थी महागाई खां मजबूर थी पंहिंजा बचा करे, जंहिं मुल्क में पीउ महागाई खां मजबूर थी ख़ुदकुशी थो करे, उन मुल्क जे हर हिकु जाबिर ते, उन मुल्क जे हर हिकु सियासतदान ते, उन मुल्क जे हर